जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, सीजी टूरा के ज्ञान यूट्यूब चैनल मा मैं चंद्रशेखर सिदार आप सब झन के हार्दिक स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज के वीडियो में मैं आज आप मन ला बताने वाला हूँ कि आप मन अपना आधार कार्ड ला कैसे डाउनलोड करहू संगवारी हो। तो चलो संगवारी हो, हमन अपन वीडियो ला स्टार्ट करथन और आप मन ला आगे बताथन कि आप मन अपना आधार कार्ड ला कैसे डाउनलोड करें। तो संगवारी हो, सबसे पहले तो आप मन ला अपन क्रोम ब्राउजर ओपन करना है। क्रोम ब्राउजर ओपन करे के बाद संगवारी हो, आप मन ला यहाँ लिखना है uidaigovernment.in। जैसे आप मन ह देख सकत हो यहाँ स्क्रीन में, इस तरह आप मन ला लिखना है, या फिर UIDAI भी लिख सकत हो और यहाँ सर्च कर सकत हो संगवारी हो, या फिर यहाँ स्पीकर दिखत है, यहाँ आप मन ह बोल भी सकत हो संगवारी हो। तो आप मन ला नीचे में इस प्रकार के इंटरफेस देखे बर मिलही, तो यहाँ आप मन ला क्लिक करना है संगवारी हो। तो चलो हमन यहाँ क्लिक करथन संगवारी हो। संगवारी हो, क्लिक करे के बाद आप मन ला इस प्रकार के इंटरफेस देखे बर मिलही। तो संगवारी हो, यहाँ आप मन ला लैंग्वेज सेलेक्ट करना है, जो भी आप मन ह लैंग्वेज सेलेक्ट करना चाहत हो। तो चलो संगवारी हो, हमन यहाँ हिंदी लैंग्वेज सेलेक्ट कर लेथन। तो चलो यहाँ हिंदी सेलेक्ट कर लेके हमन यहाँ क्लिक कर लेथन संगवारी हो। तो संगवारी हो, लैंग्वेज सेलेक्ट करे के बाद आप मन ला uidaigovernment.in के वेबसाइट में, जो आधार कार्ड के वेबसाइट है, वो यहाँ आप मन ला इस प्रकार के इंटरफेस देखे बर मिलही संगवारी हो। तो आप मन ला नीचे इस तरह स्क्रॉल करना है संगवारी हो, और आप मन ला फर्स्ट ही ऑप्शन में यहाँ दिखत है, आप मन ह देख सकत हो यहाँ आधार डाउनलोड करें। तो संगवारी हो, यहाँ आप मन ला क्लिक करना है। तो चलो हमन यहाँ क्लिक कर लेथन। तो संगवारी हो, क्लिक करे के बाद आप मन ला इस प्रकार के ऑप्शन देखे बर मिलही, जैसे आप मन ह देख सकत हो। तो संगवारी हो, आप मन हर देखत हो नीचे, इस तरह आप मन ला स्क्रॉल करना है संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन हर देखो यहाँ स्क्रीन में इस प्रकार के इंटरफेस दिखे बर मिलही आप मन ला। आधार डाउनलोड करे के ऑप्शन ला क्लिक करे के बाद तो यहाँ संगवारी हो, आप मन ला अपन आधार कार्ड के नंबर डालना है, ठीक है। और यहाँ आप मन ला ये कैप्चा ला डालना है, जो आप मन ला स्क्रीन में ये दिखत है, ये कैप्चा, एला डालना है। आधार कार्ड नंबर डालना है, कैप्चा डालना है, ओकर बाद OTP भेजे में क्लिक करना है। यहाँ आप मन ह देख सकत हो, यहाँ क्लिक करना है आप मन ला। यहाँ क्लिक करे के बाद आप मन ला, आप मन के मोबाइल नंबर आधार से जुड़े होही, तो वहाँ OTP जाही। वो OTP ला आप मन ला यहाँ डाल के सबमिट करना है संगवारी हो। सबमिट करे के बाद आप मन के आधार कार्ड डाउनलोड हो जाही संगवारी हो। और डाउनलोड होए के बाद आप मन ला अपन जो आधार कार्ड है, ओला देखे बर आप मन ला पासवर्ड के जरूरत पड़ही संगवारी हो। जो PDF में डाउनलोड होथे आधार कार्ड हर, तो आप मन ला पासवर्ड के जरूरत पड़ही। तो संगवारी हो, पासवर्ड ये हरे कि आप मन के नाम के पहला चार अक्षर कैपिटल में और आप मन के जन्म तिथि, जो आप मन के डेट ऑफ बर्थ है, ओला डालना है PDF में। फिर आप मन के जो आधार कार्ड है ना, PDF password, वो हर ओपन हो जाही संगवारी हो। आप मन ह डाउनलोड करके प्रिंट आउट भी कर सकत हो। तो चलो संगवारी हो, हमर वीडियो यहीं समाप्त करथन हमन, और आने वाला वीडियो में हमन आप मन ला कुछ और अच्छा वीडियो लाके आप मन ला बताबो और जानकारी देबो। तो चलो संगवारी, हमन आप मन से विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।